ओम शांति। अज मिठा मिठा शिव बाबा ब्रह्मातंद द्वारा पिवंता मीठे मीठे बच्चे बाबा सभिनि खां पहिरियों चईंदा आहिनि कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मां आत्मा निराकार ज्योतिर्बिंदी हिन ब्रुकुटी जे विच में वेठी आहियां। मुंहिंजो बाप आहे परमा। मां सितारो कंहिंजो ॿार आहियां, निराकार परमात्मा शिव जो। मुंहिंजो बाप ज्ञान जो सागर आहे न। ज्ञान सागर बाप द्वारा हाणे मूंखे हिन सॼी सृष्टि जे बारे में ज्ञान अची वियो आहे। ये सृष्टि पहिरियों कॾहिं खां हिन सृष्टि ते हीअ खेल हले थो। सृष्टि कीअं बदिलजंदी आहे, कीअं सुख जो जीवन हूंदो आहे, हाणे कीअं दुख जो जीवन थी वियो आहे। हिन ड्रामे जे आदि मध्य अंत जो ज्ञान मुंहिंजे बाप मूंखे ॾिनो अथई। दुनिया में त कोई भी मनुष्य न आहे जंहिंजी बुद्धि में इहो ज्ञान हुजे कि इहो ड्रामा जो चक्कर कीअं थो फिरे। तव्हां में भी कई ॿारनि खे ज्यादा सुठी तरह सम्झ में ईंदो आहे, कंहिंखे न। त बाबा चवनि था हाणे तव्हां ॿारनि खे पूरो ज्ञान आयो अथव न, छो जी तव्हांजो बाप ही ज्ञान जो सागर आहे, हिन सृष्टि जो रचयिता। त ॿारनि खे त सॼो ज्ञान हुजणो खपे न। भारत अविनाशी खंड आहे। भारत ही सचखंड हुयो, हाणे भारत ही झूठ खंड ठहियो आहे। सचखंड खे स्वर्ग चईंदा आहिनि, झूठ खंड खे नर्क चईंदा आहिनि। हिते कई ॿार सम्झंदा आहिनि कि इहो ज्ञान त असां रोज़ रोज़ इहो ई ॿुधूं था, लेकिन बाबा चए थो कि हिन इहो अहिड़ो ज्ञान आहे जो तव्हांखे दुनिया में कोई न ॿुधाए सघंदो आहे, छो जी इहो ज्ञान निराकार परमात्मा ब्रह्मा जे तन में अची करे सिर्फ़ हिकु ही बार ईंदो आहे। ऐं जॾहिं बाबा वेंदा आहिनि त इहो ज्ञान गुम थी वेंदो आहे। अर्थात इहो ज्ञान तेसि ताईं ही पाण वटि रहंदो जेसि ताईं परमात्मा जो हिन सृष्टि ते पाठ न ईंदो। जेसि सेकेंड परमात्मा जो हिन सृष्टि ते पाठ ख़तमु थींदो त पंहिंजो ज्ञान भी गुम थी वेंदो, ख़तमु थी वेंदो। पोइ कोई भी पाण खे अहिड़ो ज्ञान ॿुधाए न सघंदो आहे। हिन ज्ञान सां मनुष्य मात्र जी त छा पूरी सृष्टि जी तत्वनि जी योनियुनि जी भी सदगति थींदी आहे। जॾहिं सभिनि जी सदगति थी वेंदी त बाबा हली वेंदा, त ज्ञान भी हली वेंदो। पोइ सत्युग त्रेता में पाण हिन ज्ञान जी प्रालब्ध भोगदासीं। अर्थात जेको भी पाण सिखूं था उन अनुसार ही सत्युग त्रेता में जीवन जींदासीं। पोइ द्वापर युग खां विकारनि जे वश थी करे जीवन जींदासीं। छो जी द्वापर युग ताईं जेकी आत्मायूं हाणे शिक्षा वठे थी, सुठी आदतियूं, सुठियूं शक्तियूं, गुण पंहिंजे अंदरि भरे थी, त उहो 2 युग ताईं ही हलंदो आहे। पोइ द्वापर युग खां आत्मा जी शक्तियूं गुण ख़तमु थींदा वेंदा अथसि, त उहो विकारनि जे वश थी करे पोइ बुरा कर्म करणु लॻी वेंदी आहे। भॻवान खे पहिरियों निराकार रूप में यादि कंदी हुई त भी ॾाढो सुठो जीवन हुयसि हुनजो, एतिरो दुख न हुयो जेको हाणे आहे। त बाबा चए थो द्वापर युग में भी तव्हां मूंखे निराकार रूप में यादि कंदा आहियो। वरी पोइ तव्हां मूर्ति लक्ष्मी नारायण खे यादि कयो, राम सीता खे। लेकिन कलयुग में ईंदे ईंदे त तव्हां अलाए कहिड़े कहिड़े देवी देवताउनि जी मूर्तियूं ठाहे करे तत्वनि जी पूजा करण लॻे आहियो। हनुमान, गणेश, देवियुनि जा एॾा हथ ॾिना अथव, परंतु ये तो शक्तियुनि जो प्रतीक आहे न, ये कोई देवी देवता थोड़ी आहिनि। पोइ इन्हनि सभिनि में तव्हांजी बुद्धि भटकी वई न। काथे पाण आत्मायूं निराकार परमात्मा खे यादि कंदा हुआसीं, ऐं काथे हाणे केॾी सारियूं देवी देवताउनि जी मूर्ति आहे, इहो देव, इहो देवी, हर ॾींहुं अलॻि अलॻि देव जो, हर ॾींहुं अलॻि अलॻि देवी जो, सभिनि जो गुरु अलॻि अलॻि, तत्वनि जी पूजा था करो, त भटकी विया आहियूं न पाण। त बाबा चए थो हिन करे तव्हां परमात्मा जे असली रूप, असली नाम, हिन जो असली धाम खां तव्हांजो बुद्धि भटकी वई अथव, त हिन करे तव्हां दुखी थी विया आहियो। हाणे मां तव्हांखे तव्हांजी सभु दुखनि जो दूर करण लाइ हिकु ही उपाय थो ॿुधायां। ॿियो कुझु भी नथो चवां, मां सिर्फ़ु एतिरो ई थो चवां कि कर्म कंदे, उथंदे वेहंदे, खाईंदे पीअंदे, पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे
निराकार बाप जी छत्र छाया जे अंदर रही करे पंहिंजो हर कर्म करो। सभिनि सां ॻाल्हाइण खां पहिरियों साम्हूं वारे खे आत्मा ॾिसो, इहो बि मुंहिंजो आत्मा भाउ आहे, हिन रीति सम्झी करे सभिनि सां संबंध निभायो त तव्हांजा सभु दुख दूर थी वेंदा। तव्हांजी आत्मा वरी खां शक्तिशाली थी वेंदी, गुणवान थी वेंदी, ज्ञानवान थी वेंदी, आत्मा जी सर्व मनोकामना पूर्ण थी वेंदी न। त बाबा चए थो ॾिसो कि कोई बीमार हुजे त बि इहो पढ़ाई ज़रूर पढ़णी आहे, ये ज्ञान ज़रूर ॿुधणो आहे। छो जी इहो ज्ञान आत्माउनि जो बाप ई त आत्माउनि खे ॿुधाए थो न, ऐं आत्मा ई ॿुधे थी कननि सां, शरीर जो त कुझु कमु आहे न। त भल बीमार बि आहियो त बि बाबा जो इहो ज्ञान ॿुधंदा रहो। ॿुधंदे ॿुधंदे अगरि तव्हांजो शरीर बि छॾे छॾियो तव्हां त सुठो थी वेंदो न, भई असां भॻवान जो ज्ञान ॿुधी करे शरीर छॾियोसीं, वो भी सच्चो सच्चो गीता ज्ञान। माण्हू त वो गीता पुस्तक पढ़ंदा आहिनि, लेकिन बाबा चवंदा आहिनि वो गीता त मनुष्य पंहिंजे हथनि सां लिखी अथई। हिते त मां तव्हांखे गीता ज्ञान ब्रह्मा जे मुख सां डायरेक्ट थो ॿुधायां। त डायरेक्ट ॿुधण वारो, डायरेक्ट जेको भॻवान ज्ञान ॿुधायो अथई उहो ॿुधी करे शरीर छॾूं न, ॿुधंदे ॿुधंदे उहो सुठो न। त बाबा चए थो इहे वॾी हॉस्पिटल बि आहे, मां अची करे हाणे वॾी हॉस्पिटल खोली आहे जिते सभिनि आत्मायूं निरोगी थी वेंदियूं आहिनि। हिन हॉस्पिटल में केर बि ईंदो आहे त सभी आत्मायूं निरोगी थी वेंदियूं आहिनि। आत्माउनि में रोग लॻिया आहिनि न, विकारनि जा, बुराइनि जा, पुराणी किनी ॻाल्हियुनि जा, इहे सभु बुरायूं आत्माउनि जा रोग आहिनि, विकार। त परमात्मा पंहिंजी शक्तियुनि सां, पंहिंजे हिन ज्ञान सां आत्मा जो सभु रोग दूर थो करे। त हिन हॉस्पिटल में, परमात्मा जे हॉस्पिटल में केर बि ईंदो त सभी आत्मायूं तंदुरुस्त थी वेंदियूं। कॾहिं जॾहिं पढ़ाई पढ़ंदो, हीअं न सिर्फ़ु अचण सां थी वेंदी, पढ़ाई पढ़णी पवंदी, राति ॾींहं पढ़ाई जो शौक़ु हुजिणो खपे, तॾहिं त पाण तंदुरुस्त थींदासीं न। स्टूडेंट जो छा कमु हूंदो आहे, ज्ञान ॿुधणु, जेको बि पढ़ाईंदो आहे टीचर उहो ॿुधी करे हुनजो पाठ पको कबो आहे न। त पाण खे बि बाबा रोज़ रोज़ नयो नयो पाठ पढ़ाए थो, त हुन पाठ खे पको करिणो आहे। हिन में मुख्य पाठ कहिड़ो पढ़ाईंदो आहे बाबा, कि पवित्र रहो, मनसा वाचा कर्मणा, मन जे वीचार, मुख जी ॿोली, कर्म आदि पवित्र रहो। हिन जे लाइ घड़ी घड़ी पाण खे यादि करो, मां शुद्ध आत्मा आहियां, पवित्र आत्मा आहियां, पवित्रता जे सागर जी संतान, परम पवित्र परम पूज्य आत्मा आहियां। आत्मा जो हाणे कारी थी वई आहे विकारनि जे कारण, अर्थात हुन में जो खाद पइजी वई आहे विकारनि जी, हाणे हुनखे बाबा कढणु आयो। हुनजे लाइ बाबा चए थो कि मूंखे यादि करो। शिव बाबा सां गॾु असां ॻाल्हायूं था, शिव बाबा जी ॻाल्हियूं था ॿुधायूं, भॻवान जेको ब्रह्मा मुख द्वारा चयो अथई उहो पाण ॿुधूं था। एतिरो नशो हुजिणो खपे पाण खे, आत्म अभिमानी थी करे ॿुधंदासीं त उहो ख़ुशी ईंदी कि मुंहिंजो बाप मूंसां थो ॻाल्हाए, मुंहिंजो बाप टीचर ठही करे मूंखे शिक्षा थो ॾे, मुंहिंजो बाप मुंहिंजो सतगुरु ठही करे मूंखे सुख शांति जी राह थो ॿुधाए, मूंखे पावन थो ठाहे। ॾिसो दुनिया में अहिड़ी ताक़त कंहिंखे बि न आहे जो पाण खे चए कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो ऐं ख़ुदि बि आत्मा सम्झी करे असांखे शिक्षा ॾे। के सत्संग या तव्हांजे कंहिं गुरू हीअं चई तव्हांखे कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, मां बि आत्मा, तव्हां बि आत्मा, त पेर आदि छो था पओ, मथो छो था टेको, चयो अथई ईअं? न चयो अथई न। तव्हां मथो टेकंदा आहियो त उहो मना थोड़ी कंदा आहिनि, ईअं चयो अथनि तव्हांखे कॾहिं कि तव्हां त आत्मा आहियो, मां बि आत्मा, असां ॿई त भाउ आहियूं, त मथो छो था टेको, मथो छो था ढको, टेको बि न ढको बि न। बाप सां भॻवान असांजो पीउ आहे, पीउ जे आगे तव्हां मथो ढके करे वेहींदा आहियो छा? पीउ खे तव्हां घड़ी घड़ी मथो टेकंदा आहियो? ये गुरू आदि संत आदि त आत्मा आहिनि, तव्हांजा भाउ अथव, वॾा भाउ अथव, इन्हनि जे अॻियां मथो छो था ढको, मथो छो था टेको? आत्मा सम्झी करे, भाउ सम्झी करे ॻाल्हायो न। त बाबा चए थो कि एतिरो कंहिंमें ताक़त बि न आहे, सम्झ बि न आहे।
कि असां त हिननि जा वॾा भाउ आहियूं, असां सभिनि जो बाप उहो परमात्मा आहे, त इहे सभु असांजो मथो छो ढकनि, असांजे साम्हूं मथो छो टेकनि। त एतिरी ऊंची सम्झानी पाण खे बाबा थो ॾे, पुजारीपन खां छुड़ाए थो। ये पुजारीपन थी वियो न, हिकु मतिलबु वॾनि जे अॻियां, गुरूअनि जे अॻियां, संतनि जे अॻियां मथो टेकणु, भॻवान जे अॻियां मथो टेकणु, मथो ढकणु, त इहो पुजारीपन थी वियो न। बाबा चए थो तव्हां पुजारी थोरी आहियो, मां त तव्हांजो पीउ आहियां, मूंखे पंहिंजे पीउ जे संबंध में यादि करो, पंहिंजो पीउ सम्झी करे मूंखे पंहिंजे मन जी ॻाल्हियूं ॿुधायो, मूंसां गॾु उथियो वियो, खाओ पीओ घुमो, सभु कुझु पंहिंजे पीउ सां गॾु करो, पीउ जो संबंध यादि रखो। केतिरी ऊची सम्झानी आहे न। अञा ताईं त पाण भॻवानु सम्झी करे हुन सां केॾो दूर थी वियासीं न, भई भॻवानु त एॾो वॾो आहे, उहो त हीअं आहे हूअं आहे, लेकिन हाणे बाबा केतिरी सहज रीति पाण खे पंहिंजो ठातो अथई, कहिड़ो ज्ञान ॾेई करे कि तव्हां आत्मा आहियो, मां तव्हांजो पीउ आहियां, परमात्मा निराकार। हिन संबंध सां मूंखे यादि करो त तव्हांजा सभु दुख दूर थी वेंदा। भगत न ठहो, हाणे ॿार ठहो। भक्ति त तव्हां ॾाढी कई, इहे भगतपन ई थी वियो न, त भक्ति त तव्हां कई, हाणे मां तव्हांजो पीउ, तव्हां सां मिलण आहियां, त मूंसां मिलो न। मां जेकी सम्झानी तव्हांखे ॾियां थो उहो सम्झी करे जीवन में हलो न। ॾिसो दुनिया में त अहिड़ा माण्हू आहिनि जो ख़ुदि खे भॻवानु चईंदा आहिनि कि असां भॻवानु आहियूं, त ऐं ख़ुदि कुझु बि भले कंदा रहनि, गारियूं ॾियनि, लड़ाई झगड़ो करनि, त भॻवान जो अपमान थी वियो न। भई तव्हां गारियूं आदि था ॾियो, इहे सभु कम था करो ऐं ख़ुदि खे भॻवानु था चओ, त भॻवान जे मथां माण्हुनि जो विश्वास ई ख़तमु थी वियो आहे। त बाबा चवनि त अहिड़े आत्माउनि खे अंत में ॾाढो सज़ा मिलंदो, जो ख़ुदि खे भॻवानु चई करे बुरो कर्म कंदा आहिनि, त पाप त पईंदो न। हिकु त उन्हनि ख़ुदि खे भॻवानु चयो, बुरो कर्म कयो, हुनजो पाप। ॿियो वरी कहिड़ो पाप पईंदो कि ॿिया माण्हू जॾहिं हुननि खे ॾिसंदा, उहे सोचंदा न इहो त भॻवानु आहे, इहो हीअं कमु थो करे, त भॻवान जे लाइ हुननि जे मन में बि बुरी भावना अची वेंदी न, त उहो ॿियो पाप। इन करे बाबा चईंदा आहिनि आत्मा सम्झो, पंहिंजे बाप खे यादि करो, पाण सभी आत्मायूं भाउ आहियूं, ॿियो कोई बि संबंध न आहे, सिर्फ़ु भाउ जो ई संबंध आहे। इहे त शरीर में आया आहियूं त अलॻि अलॻि संबंध सां पाठ वॼायूं था, लेकिन हाणे सभिनि संबंधनि में दुख थी वियो आहे न, त बाबा पाण खे चए थो कि हाणे सभिनि संबंधनि में सुख कीअं अचे, हिन जे लाइ पहिरियों पंहिंजे आत्मा में शक्ति भरो, पोइ तव्हांजो सतयुग में सभु संबंध बि सुखदाई हूंदव। पति पत्नी, माँ बेटो बेटी, जेका बि संबंध हूंदा आहिनि सभिनि में सुख शांति अची वेंदी। लेकिन हुन जे लाइ हाणे शिक्षा त वठो, हाणे जो ई समय आहे शिक्षा वठण जो, पोइ सतयुग में थोरी मां तव्हांखे सेखारण ईंदमि। इहो ई समय मां तव्हांखे सर्व प्रकार जी शिक्षाऊं ॾींदो। त हिन शिक्षाउनि खे ॿुधो, सम्झो, धारण करो ऐं पंहिंजे जीवन खे सुख शांति में परिवर्तन करो। बाबा पाण खे ज्ञान जी मुरली ॿुधाईंदो आहे न। ज्ञान जी मुरली अर्थात बाबा हिन पूरे सृष्टि चक्कर जी आत्मा परमात्मा सभिनि जो ज्ञान ॿुधाईंदो आहे। भॻवानु असांखे डायरेक्शन थो ॾे, त बुद्धि खे बुद्धि सां हुनखे सम्झी करे हुन ते पूरो हलणो आहे। पूरी रीति यादि न कंदव त पोइ ॻाल्हियूं बुद्धि में वेंदियूं न। अगरि पूरी रीति यादि कंदव त बुद्धि जो तालो खुलंदो वेंदो। भॻवानु ख़ुदि वेही करे पढ़ाए थो, आज्ञा थो करे न। बाबा चए थो कि मां मथां वेही करे तव्हांखे पढ़ाईंदो न आहियां। माण्हू चवंदा न मथां वेही करे माण्हू भॻवानु प्रेरणा ॾींदो आहे, लेकिन प्रेरणा थोरी ॾींदो आहे। मां त अची करे ब्रह्मा जे तन में अची करे तव्हां सां ॻाल्हाईंदो आहे, तव्हांखे मुख सां ज्ञान ॾींदो आहे। इहो ड्रामो अनादि ठहियलु आहे न। पतित मनुष्य कॾहिं बि हिन ज्ञान खे सम्झी न सघंदा आहिनि जेसि ताईं पवित्रता जी प्रतिज्ञा न कंदा। पाण खे बाबा चए थो कि तव्हां ब्रह्मा मुख वंशावली ब्राह्मण आहियो। केरु ब्राह्मण आहिनि? जेका पवित्र रहण जी प्रतिज्ञा कंदा आहिनि, उहो ब्राह्मण हूंदा आहिनि। त जेसि ताईं ब्राह्मण न ठहींदव तेसि ताईं देवी देवताउनि जे लाइ पढ़ाई कीअं पढ़ी सघंदा? छो जी पढ़ाई त ब्रह्मचर्य में पढ़बी आहे न। त ब्रह्मचर्य हाणे पाण खे सतयुग जे लाइ पढ़ाई करणी आहे।
त पहिरियों पाण खे ब्रह्मन ठही करे पवित्र रहण जी प्रतिज्ञा करणी आहे, तॾहिं त पाण परमात्मा जी इहा पढ़ाई सुठी रीति पढ़ी सघंदासीं। ईअं थोरी सिर्फ़ु ॿुधो ऐं असां बि ज्ञान था ॿुधूं, असां बि ज्ञान, लेकिन ज्ञान त दुनिया में ॾाढो ॾींदा आहिनि, लेकिन हुन सां फ़ाइदो त कुझु बि न थियो न। हाणे त बाबा चए थो ज्ञान ॿुधो था, पवित्र रहो, तॾहिं ई ज्ञान जी धारणा थींदी, तॾहिं ई कुझु फ़ाइदो अथव, न त ॿुधण सां कुझु थोरी थींदो। ब्रह्मा जो ॾींहुं ब्रह्मा जी राति ॻायल आहे न। हाणे दुनिया में घोर अंधियारी राति खां पोइ घोर सोजरो अचण वारो आहे। सतयुग त्रेता में सोजरो हूंदो सुबुह ॾींहुं, द्वापर कलयुग में शाम ऐं राति जो समय हूंदो आहे, पोइ अमृत वेलो शुरू थींदो आहे। कलयुगी राति खां पोइ जॾहिं दुनिया जो अमृत वेलो हलंदो आहे, तॾहिं हिन सृष्टि ते भॻवानु ईंदा आहिनि, अची करे पाण खे कलयुगी मनुष्य खां देवी मनुष्य ठाहींदा आहिनि, देवी देवता गुण धारण कराईंदा आहिनि न, तॾहिं ई दुनिया में बि अमृत वेले जो महत्व आहे। छो जी दुनिया जो जॾहिं अमृत वेलो हुयो न, हाणे जेको समय थो हले, इहे पूरी दुनिया में अमृत वेले जो समय थो हले, अर्थात सॼो ॾींहुं ई अमृत वेलो आहे दुनिया जो। इहो त हद जो टाइम थी वियो भई, हाणे 12 बजे खां पोइ अमृत वेलो, रोज़ रोज़ अमृत वेलो, लेकिन हाणे त पूरी दुनिया जो ही अमृत वेलो थो हले हर समय। छो जी हिन सृष्टि ते हाणे केरु आया आहिनि? परमपिता परमात्मा शिव। बाबा चवनि था कि भारत भूमि ॾाढी महान आहे। भारत पहिरियों पवित्र ते पवित्र खंड हुयो, हिते अपवित्रता जो नाम निशान न हुयो। भारत खे चइबो आहे धर्म क्षेत्र, दान पुण्य बि हिते ई ज्यादा कंदा आहिनि न। छो जी परमात्मा अची करे हिते सभिनि खे ज्ञान दान ॾिनो, पूरी दुनिया खे हिते भारत भूमि में ई वेही करे भगवान पूरी दुनिया खे ज्ञान जो दान ॾिनो हुई। इन जे यादगार में माण्हू हिते स्थूल धन जो दान कंदा आहिनि, लेकिन बाबा चए थो माता हाणे तव्हांखे ज्ञान गुण शक्तियुनि जो दान ॾियणा आहिनि, जेतिरो वठिणो अथव वठो। हिन दान, इहे जेको दान थो ॾियां, इहे जेतिरो तव्हां वठंदव ऐं ॿियनि खे बांटंदव, ओतिरो इहो वधंदो वेंदो आहे, ख़तमु न थींदो आहे। भई उहो त पाण दान करूं, पाण चईंदा आहियूं ॿिए जन्म में मिलंदो, ॿिए जन्म में मिलंदो, लेकिन जेतिरो ॾींदा वेंदासीं त हिन जन्म मां त ख़तमु थींदो न, वरी कमाइणो पवंदो, वरी ख़तमु थींदो। लेकिन इहो जेको परमात्मा पाण खे ज्ञान गुण शक्तियुनि जो दान ॾिए थो न, इहो तव्हां जेतिरो बि जंहिंखे बांटंदव न, ओतिरो तव्हांजो वधंदो वेंदो, ओतिरो तव्हांजो सतयुग जे लाइ कमाई थींदी वेंदी। ॾिसो केॾो वंडरफुल दान पाण खे बाबा थो करे, कंहिं तन द्वारा? ब्रह्मा जे मुख तन द्वारा। बाबा चवनि था हिन दान सां तव्हां दुनिया जा विश्व जा मालिक ठही वेंदा आहियो। केतिरो ऊंचो वक़्तु पाण खे बाबा ॾिए थो, परंतु उहो हर 5000 साल में हिकु बार बाबा पाण खे ईअं दान कंदो आहे ऐं वरसो ॾींदो आहे, लेकिन पोइ द्वापर युग खां पाण ख़तमु थींदो वेंदो आहे। हाणे त पाण बिल्कुलु कंगाल थी विया आहियूं न आत्मा में शक्तियूं आहिनि, न गुण आहिनि, न ज्ञान आहे, कुझु बि त न आहे। तॾहिं त आत्मा घड़ी घड़ी सॾु कंदी आहे, हे पतित पावन सुख जा सागर, असांखे वरी खां पावन ठाहे, सुखी ठाहे, हिन विकारनि खां असांखे छुॾाए। हाणे बाबा पाण खे विकारनि जो सही अर्थ ॿुधायो अथई न त माण्हू चईंदा आहिनि सृष्टि कीअं वधंदी, लेकिन बाबा चए थो सतयुग खां सृष्टि वधे थी न। सतयुग त्रेता में बि त सृष्टि वधी, विकारनि सां न वधी, उहो योग आत्मिक शक्ति सां वधी। त हाणे उहो ई आत्मिक बल पंहिंजे पाण में भरणो आहे। इहो हिकु जन्म पवित्र रहो, विकार में न वञो, तॾहिं ई त आत्मा में शक्ति भरजंदी न। ड्रामा जी रील त फिरदी ई रहंदी आहे, हर सेकेंड कुझु न कुझु नयो थींदो रहंदो आहे। इहे पार्ट भरियल आहे, पंहिंजी आत्मा में बि पार्ट भरियल आहे, ऐं इहा सृष्टि ते जेको ड्रामो हले थो टिक टिक टिक, सभिनि आत्माउनि जो सेकेंड बाय सेकेंड नयो नयो पार्ट थो हले। हिन में रोइण धोइण जी ज़रूरत न आहे, छो जी ड्रामा में आहे पंहिंजी कैसेट में पहिरियों खां ई आत्मा रूपी रील में कैसेट में भरियल आहे कि इहो ई थींदो, त उहो थिए थो।
बाक़ी अगर बुरो थियणो हूंदो त परमात्मा जी शक्ति सां वो घटि थी सघंदो आहे। 84 जन्मनि जी एक्ट ड्रामा में नूंद आहे न। आत्मा केतिरी नंढी आहे न, हुन में ॾिसो केॾो वॾो पार्ट भरियल आहे। जेकी आत्मा अखियुनि खां ॾेखारे में नथी ॾे, हुन में पंहिंजो 84 जन्मनि जो पार्ट वधियल आहे। हर हिकु सेकेंड जो पार्ट भरियल आहे कि हिन सेकेंड मां आत्मा छा कंदमि, हिन सेकेंड मां आत्मा छा कंदमि। त इहा आहे सभिनि खां वॾी कुदरत। हिन कुदरत खे कोई बि ॼाणे न सघंदो आहे सिवाय परमात्मा। जेसि ताईं पाण खे इहे ज्ञान न ॾींदो तेसि ताईं कोई बि विद्वान पंडित कोई बि हिन दुनिया में हुजे, कोई बि पाण खे हिन आत्मा जो ज्ञान न ॾेई सघंदो। एतिरी नंढी आत्मा में पार्ट भरियल आहे जो कॾहिं विनाश बि न थींदो आहे, ख़तम बि न थींदो आहे। भई शरीर त हिकु ख़तमु थींदो, ॿियो ख़तमु थींदो, टियों ख़तमु थींदो, लेकिन आत्मा में पार्ट ख़तम ई न थींदो आहे, वरी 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 वधंदो रहंदो आहे। इहे कुदरत खे केर बि न ॼाणंदो आहे। ॾिसो साइंस वारा बि ॾाढा सारा कोशिश कंदा आहिनि कि असां हिन आत्मा खे ॼाणूं, आत्मा खे पकड़ूं, लेकिन कंहिंजी बि आत्मा पकड़ाए में न ईंदी आहे। तव्हां आत्मा केॾो ऊंचो पद थी पायो न हाणे परमात्मा खां ज्ञान वठी करे। साइंस वारा त छा छा कंदा रहंदा आहिनि, चईंदा आहिनि असां चांद ते वञूं, हुते घर ठाहियूं, परंतु बाबा चए थो ईअं थी ई न सघंदो आहे, छो जी हिन ई सृष्टि ते जीवन हलंदो आहे, ॿिए कंहिं सृष्टि ते बि जीवन न हलंदो आहे। उहे सभु पंहिंजी मौत जी तयारी था करनि, अहिड़ियूं अहिड़ियूं चीजूं ठाहींदा त मनुष्य आत्मा बची सघंदो छा। एॾो परे परे वेंदा आहिनि त ख़तम ई थींदा न। पोइ भॻवान जो दोष लॻाईंदा आहिनि भॻवान ते कि जेकी भॻवान जी मर्ज़ी, लेकिन भॻवान चए थो तव्हां ई अहिड़ियूं चीजूं ठाहे करे अहिड़ा कम करो था त ख़तम बि त तव्हां ई था थियो, हिन में मुंहिंजी छा मर्ज़ी। मां त तव्हांखे स्वर्ग जहिड़ी दुनिया ठाहे ॾई हुयमि, तव्हां ई हिन दुनिया खे नर्क ठातो अथव, तव्हां ई अहिड़ियूं अहिड़ियूं चीजूं ठाहे करे अहिड़ा अहिड़ा कम था करो जंहिंसां तव्हांखे दुख थो थिए, त हिन में मुंहिंजो कोई दोष न आहे। मां त अची करे तव्हांजे लाइ सुख जी दुनिया, सुख जो राह ॾेखारींदमि। स्वर्ग जा गेट खोलण जे लाइ खोलण जो समय इहो ई आहे। हाणे जॾहिं नर्क पूरो ख़तमु थी वेंदो पोइ ई हिन दुनिया ते स्वर्ग ईंदो, अर्थात स्वर्ग जा गेट खुलंदा। पते दुनिया ख़तमु थींदी तॾहिं त हिते पावन दुनिया ठहींदी न। हिन ॻाल्हियुनि खे कोई बि विद्वान पंडित आदि न ॼाणंदो आहे। हाणे तव्हां बि ॼाणी अथव छो जी ड्रामा में पार्ट हुयो असांजो बि। हिन ड्रामा खे ॼाणण जो ड्रामा में असांजो पार्ट हुयो। भॻवानु चए थो कि मां बि ड्रामा जे बंधन में बंधल आहियां। हिन ड्रामे में जंहिं सेकेंड मूंखे अचिणो हूंदो आहे न उन ई सेकेंड मां ईंदो आहे, ऐं जंहिं सेकेंड मूंखे वञिणो हूंदो आहे उन सेकेंड मां हली वेंदो। हीअं न भई मां हेॾो मुंहिंजो ॿार सॾु था करनि त मां घड़ी घड़ी उन्हनि सां मिलण वञा, न। भई ड्रामा में आहे ई पार्ट कि मूंखे कलयुग अंत में ई अचिणो आहे, त मां कलयुग अंत में अची करे पंहिंजो कमु करे हली वेंदो। त ड्रामो त ॾाढो वंडरफुल आहे न। हिन ड्रामा खे पाण हर सेकेंड साक्षी थी करे ॾिसंदासीं न त हर हिकु ॻाल्हि में पंहिंजो कल्याण ई आहे। लेकिन जेसि ताईं पाण हुन ॻाल्हि खे सम्झूं, जेसि ताईं ॻाल्हि खे सम्झी करे सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं धारणा करूं तॾहिं त पाण सम्झी सघंदासीं न। माण्हू त चईंदा आहिनि कि भॻवानु युगे युगे ईंदो आहे। भई सतयुग ऐं त्रेता जे विच में बि भॻवानु ईंदो आहे, त्रेता द्वापर जे विच में, द्वापर कलयुग सतयुग जे विच में भॻवानु ईंदो आहे। लेकिन बाबा चए थो कि मां युगे युगे न ईंदो आहे, मां हर युग जे अंत में न ईंदो आहे। मां कहिड़े समय ईंदो आहे? कलयुग जे अंत सतयुग जे आदि जे विच वारो जेको संगम जो समय हूंदो आहे, हुन ई समय मां हिन सृष्टि ते अची करे सृष्टि खे परिवर्तन कंदो आहे। ऐं ईंदो बि मां मनुष्य तन में आहे। मां कंहिं कच्छमच अवतार या परशुराम अवतार अहिड़ो अवतार वठी करे न ईंदो आहे। बाबा भॻवानु कहिड़े तन में ईंदो आहे? मनुष्य जे तन में ईंदो आहे। उन तन में ईंदो आहे जंहिं तन में कृष्ण जी आत्मा आहे। हुन कृष्ण जी आत्मा जे 84वें जन्म वारे शरीर में
उहो बि जॾहिं हुनजी 60 वर्ष जी आयु थी वेंदी अथसि, जॾहिं वानप्रस्थ अवस्था हूंदी अथसि न हुन आत्मा जी, तॾहिं भॻवानु हुनजे तन में अवतरित थी करे हुनखे नई सृष्टि जे लाइ कार्य हुन सां कराईंदो आहे। निमित ब्रह्मा ऐं सरस्वती ठहींदियूं आहिनि, लेकिन केॾी सारी मददगार ॿार थींदा आहिनि न। छो जी ब्रह्मा सरस्वती हिकु त अकेलो शिव बाबा बि कुझु न करे सघंदो आहे, ॿियो ब्रह्मा सरस्वती बि ॿ अकेला छा कंदा, ॿिया बि त खपनि न परमात्मा जो इहो सॼो ज्ञान ॾियण लाइ। त ॾिसो भॻवानु कीअं अची करे इहो कमु शुरू कई। हाणे इहो कमु पूरो थियण जो समय अची वियो। पोइ इहो जॾहिं भॻवान जो इहो नई दुनिया ठाहिण वारो कमु पूरो थी वेंदो, पोइ हिन सृष्टि ते छा ईंदो, सतयुगी स्वर्ग ईंदो। त बाबा चए थो कि हाणे सभिनि खे इहे ख़ुशख़बरी ॿुधायो कि हाणे जेको दुख जो समय दुनिया में हले थो, हिन खां पोइ कहिड़ो समय ईंदो, सुख जो समय ईंदो, सुख शांति जो समय ईंदो। अहिड़ो समय ईंदो जिते कोई बि दुख, शांति, रोग, बीमारी, लड़ाई झगड़ो, झूठ, पाप कुछ भी न हूंदो, धन जी भी कमी न हूंदी। अर्थात अहिड़ी दुनिया थी अचे जिते सुख शांति पवित्रता धन संपत्ति सभु हूंदी। त अहिड़ी दुनिया जे लाइ बाबा पाण खे रोज रोज नई नई शिक्षाएं थो ॾे। त पाण खे बि हुन शिक्षाउनि खे सम्झी करे जीवन में धारण करे पोइ ॿियनि खे ॿुधाइणो। छो जी ॿुधी करे पाण खे ई थोरी स्वर्ग में हलणो आहे। जॾहिं ॾिसूं था दुनिया जो इहा हाल आहे त ॿुधाइण पाण खे पतो लॻी वियो कि हाणे भॻवानु नई दुनिया जी स्थापना थो करे, हिन दुख जी दुनिया ख़तम थी करे नई दुनिया ईंदी। त ॿियनि खे बि ॿुधाइणो खपे न, ताकि हुननि जो बि दुख कम थिए कि हाणे त सुख जा ॾींहं अचण वारा आहिनि। अच्छा मीठे मीठे सिकीले दे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पाण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे ब्रह्मा बाप जे संस्कारनि खे स्वयं में धारण करण वारा स्व परिवर्तक तो विश्व परिवर्तक ठहो। जीअं ब्रह्मा बाप पंहिंजे संस्कारनि खे परिवर्तन कई न, ब्रह्मा जी आत्मा बि त कलयुगी विकारी हुई, हुन बि भॻवान खे यादि करे भॻवान जे हिन ज्ञान खे सम्झी जीवन में धारण करे पंहिंजे पाण खे कृष्ण जो पाठ वॼाइण जे लाइ लाइक़ु ठाही। त पाण खे बि हुन ब्रह्मा जी आत्मा जीअं अहिड़ो ज्ञान खे जीवन में धारण करणो आहे, परमात्मा का सर्व शक्तियूं गुण ज्ञान वठिणो आहे, जंहिंसां पाण बि कृष्ण जी दुनिया में वञण जे लाइक़ु ठाहियूं। हुन जे लाइ मुख्य कहिड़ी सम्झाणी आहे, निराकारी निर्विकारी ऐं निरअहंकारी ठहो। मां आत्मा निराकारी आहियां, मां आत्मा निर्विकारी आहियां ऐं मां आत्मा निरअहंकारी आहियां। ये घड़ी घड़ी पाण खे यादि ॾियारियो त हिन सां छा थींदो, पाण सतयुगी दुनिया में वञण जे लाइ लाइक़ु ठही वेंदासीं। स्लोगन आहे अव्यक्त स्थिति, फ़रिश्तो ठहिण अथव त कंहिंजे बि शरीरनि खे न ॾिसो, कंहिंखे ॾिसो आत्मा खे ॾिसो। अच्छा ओम शांति।